महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्री लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। ॐ श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं दरिद्र्यविनाशिन्यै नमः। ॐ श्रीं क्लीं श्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं ऐं कमले कमलालये नमः। ॐ श्रीं नमः श्रीलक्ष्म्यै नमः। नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। ॐ ऐं ह्रीं श्रीं धनधान्याधिपतये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आदिलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धान्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं श्रीं क्लीं धैर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं गजलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं क्लीं ऐं सौभाग्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं क्लीं सन्तानलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं क्लीं विजयलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं क्लीं विद्यालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं क्लीं धनलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं कमलालये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै सर्वकामप्रदे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं पद्मालये नमः। ॐ ह्रीं ह्रीं क्लीं श्रीं पद्मप्रिये नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं श्रीं पद्महस्तायै नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं श्रीं पद्माक्ष्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं हरिप्रिये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं इन्दिरायै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं रमायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लोकमातरायै नमः। ॐ
ह्रीं श्रीं क्लीं श्रीं विष्णुपत्न्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं पद्ममालाधरायै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं पद्मगन्धिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं पद्मिनीस्वरूपिण्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कमलनय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं विष्णुप्रियायै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं सर्वसमृद्धिदायिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं कमलालये नमः। जय मां